بسم الله الرحمن الرحيم। अस्सलाम वालेकुम दोस्तों, मैं हूं उस्ताद अब्दुल गफ़ार। आप देख रहे हैं मेरा यूट्यूब चैनल। दोस्तों, एक नए वीडियो के साथ आपकी खिदमत में। दोस्तों, आज हम सिंध टेक्स्ट बुक में से क्लास 4 में से सबक चौथा पढ़ेंगे, जिसका उन्वान है असां जो नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम नात है। दोस्तों, आपसे गुजारिश है, अगर आप चैनल पे नए हैं तो चैनल को सब्सक्राइब, वीडियो को लाइक, शेयर और अपने राय से हमें ज़रूर आगाह करें। चलते हैं सबक के तरफ। सबक चौथों असां जो नबी सल्लल्लाहु अलैहि वाला आलिहि वसाहबिहि वसल्लम नात। खुदा जो प्यारो असां जो नबी, सदा जी जियारो असां जो नबी। अचण साण तुंहिंजे थियो रोशन जहान, आहे नूर सारो असां जो नबी। ॿुॾा जे गुनाहनि में तिन लाइ थियो, कंधी ऐं किनारो असां जो नबी। ग़रीबनि अझो ओट ऐं आसरो, वॾे शान वारो असां जो नबी। नबियनि में पोयूं नबी पाक थियो, सुहारो मोचारो असां जो नबी।